देई से पूछई सब सखियत सुनाए गौरा देई हो। गौरा कवन कवन तप कइलू त शिव बर पाइउ। गौरा कवन तपस्या ऐसन कइलू त सेनुराया मर भई हो। जेठ ही मासे तप कइले सावन सोमवारी त पूजा कइले हो। सखिया भादौ मास अग्नि नियन तापेत शिव बर पायनी हो। सखिया कार्तिक माघ गंगाया स्नान कैसी सूरजु मनाएत सेनुराया मर भई हो। इतनी बचन सुनई सखियत गौरा से अरज करई। गौरा से अरज करई हो। गौरा लगी गए सावन महीनवा तीजिया निचका नहीं हो। गौरा सब सखी शिव के मनाइत सेनुराया मर होई। शिव बर पाइनी हो। इतना जो तप कीनी गौरा त शिवजी प्रसन्न भये। शिवजी मगन भये हो। गौरा तीन वचन मुँह से मांगऊ हई बर दे भई हो। पहिला बर मांगे हम महादेव। पहिला बर मांगे महादेव। महादेव बिया हई वर माला तो से होई हो। शिवजी दूसराया मर सुरहु सिंगारवत तीस रलन होई।